अच्छा होली में भतार बिना मन भइल पागल। वाह गजब यार गजब। ए भौजी तो हई सारा ऊ उठावत नहीं थी कथी तो कहल जाला के अगर तो मन पागल बा नु ते के बुला ला आ गाना मरवा ला बड़ी मजा आई। तो का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात कैले बानी अवधेश प्रेमी के। तो भाई लोग आज के वीडियो बहुते गनफान आ बहुते मजा वाला बा। ऐसे कि हम वीडियो बनाता नहीं मेहनत करते करते काम करे आए बनी लेकिन वीडियो बनाता नहीं। तो बता दी भाई लोग वीडियो बना के एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो देखला के बाद में भूल जान जा। तो बिना कोनो बकचोदी के नु आज के वीडियो स्टार्ट करता नहीं। अच्छा रोजो के लागल बा आदत हमार लागल। ए भौजी इ सब के पता बा नु सब के भतार आ रोज कच कच मतलब प्यार करेला। एगो तोरे भतार ना हग तो भतार देखे पहले तो हमरा के बुला ले, हम टोपी पहन के रेडी बानी। होली में भतार बिना मन भइल बा। मान तारी की तार मन तारा भतार बिना पागल बा। लेकिन हम तारे इहो कहल चाहता नहीं भौजी देख हमने कितना मेहनत कैले सन, इतना मेहनत कर के हम वीडियो बनाते काहे खातिर तोरा के चाटे खातिर। अब चाटे के मतलब गलत मत समझ लिए काहे कि मेहनत करते सन। हम सोचिले मेहनत करते करते वीडियो बनाई आ भाई लोग के सपोर्ट मतलब पाई। हमारा विश्वास बा आ पूरा आस बा कि भाई लोग हमारा सपोर्ट जरूर करी है। अच्छा रोजो के आदत हम लागल। देखो भौजी मैं आपसे कहना चाहता हूँ अगर आपका भतार आपसे प्यार नहीं कर रहा है तो ये तो गलत बात है। क्योंकि सबका मेहरारू का शौक होता है कि मैं प्यार करूँ और अपने भतार से मज़ा लूँ। लेकिन कोई बात नहीं, अगर तो भतार प्यार नहीं कर रहा है तो कोई बात नहीं, मैं आ रहा हूँ और क्या भतार के समझाऊंगा कि अपना मेहरारू से प्यार कर ले। ओके मैं आ रहा हूँ, रुक जा। लाज के बात एगो कहतानी आंटी, लाज के बात एगो कहतानी आंटी। अरे भौजी ऐसा कौन बात हो गल हो कि तू लाज के बात करत तारू। एगो काम कर एंटी करबू तो हमारा समझ में ना आई। तू अपन पूरा खोल के दिखा दो आ तो कह तो हम समझ जाए। टूट गइल डंटी। वाह रे भौजी भोसरी वाली वाह बहुत अच्छा। का बात कहतिया कि भीतर गइल बैगन आ टूट गइल डंटी। अब सुना भाई लोग तो पका तार गाड़ी में अटकले रह तार बहन चोदो कहीं क्या मतलब कैसे बात कहती है भाई लोगन कि भीतर गइल डंटी बैगन आ टूट गइल डंटी तार बहन चोदो। हाँ दिखाई देता नु पेल दियन कस के मर जेबू।